तो जीवन ला अच्छा बनाना हे अउ गृहस्थ जीवन में अच्छा जीवन जीना हे, त सुमति ला अपनाव, टेंशन से दूर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ टेंशन ला अपन ऊपर लेबे त कहाँ सुमति आही? हमन अब्बड़ कमाथन बाबा, पूरबे नइ करे, ते टेंशन में मरत हस। कइसे? हाँ, खाना हे तेला नइ खात, अउ नइ खाना हे तेला खात हस। कइसे? बॉयलर खाबे, टेंशन में नइ मरबे। काला पूरही गा? 150 रुपया कमाई हे अउ 200 के मंद पीबे त तोर बबल बाँचबे। आदमी आजकल उही में बर्बाद हे। अउ कर्जा लेथे, जतका के औकात नहीं ततका के देखौटी, दूसरा बनात हे, त हमू बनाबो भाई, तोर शक्ति नहीं हे, कार बनात हे। हे नी? त हमन आजकल छत्तीसगढ़ हे ना, भले अब्बड़ धान कमाथन गा, लेकिन पूरेच नी। अब्बड़ धान होथे, अब्बड़ कमाथन 12 महीना। कइसे? लेकिन काबर हमन गरीब के गरीब हन? बाहर से जो आही नी दूसरा, ते नानचन वो चॉकलेट के दुकान खोलही ते सक्सेस हो जाथे। वो हमन 10 एकड़ के जोतनदार, 20 एकड़ के जोतनदार, देखबे त कर्जा मरत हे। ये बड़ी अच्छी बात कही आप। काबर? हमर जरूरत से ज्यादा खर्चा हे हमर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान ह बने हे त टूरा अजर हे, टूरा बने हे त ओकर बहू लफर लफर हे, हे नी? बहू बेटा बने हे त नाती टूरा तपनी तपत हे, त कइसे करबे? एक झन तो बर्बाद करइया हवेच। त उसन नहीं भाई, सुमति बनाव, कथा होथे ना, ओकरे बर होथे। हाँ, अपन विकास होय त होय, गांव के विकास होय, हे नी, परिवार के विकास होय त देश के विकास हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुमति ल बना के रखना हे। अउ विश्वामित्र महाराज, ओकर नामे विश्वामित्र हे, राजपाट ला छोड़ दिस, अब विश्व के मित्र बन गे। काबर? दुनिया के कल्याण करे बर साधु बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दुनिया के कल्याण करे बर जग हवन करे ना, तेमे राक्षस मन बाधा परे। अरे, ये बाधा पड़त हे, कइसे करंव? तो भगवान के अवतार हो गे। कहाँ, कहाँ होहे? सुरसा बांधा में मार गारी खवाहूं का हो? अयोध्या में हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नी? अयोध्या में, हाँ, भगवान का अवतार हो गे हे अउ वशिष्ठ महाराज के ले शिक्षा पूर्ण करके अयोध्यापुरी में निवास करे हे दशरथ महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। के घर में कौशल्या माता। हाँ, अब ये कौशल्या कोन हे? हमर छत्तीसगढ़ के बेटी हे। हाँ, आपे मन के बीच के नानमुन बात हे, हमन छत्तीसगढ़िया मन कोई नानमुन पावर के नइ होन दादा। अउ चारों जुग में छत्तीसगढ़ ह नामे कमाय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या माता हमर छत्तीसगढ़ के बेटी। हाँ, कइसे? सिंगी ऋषि हमर छत्तीसगढ़ के, वाल्मीकि आश्रम छत्तीसगढ़ में, 14 बरस बनवास होइस राम जी ल ना, त 12 बरस ला हमर छत्तीसगढ़ में बिताय हे। त सीता जी ला अउ बनवास होइस हे, हाँ, गर्भवती रिहिस त वहू वाल्मीकि आश्रम, तुरतुरिया। त गा, वो वाल्मीकि आश्रम इहिचे, लव कुश के जनम घलोक इहिचे, ओकर नेरवा इहिचे गड़े हे छत्तीसगढ़ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात हे गा छत्तीसगढ़ में। अउ शंकराचार्य के बानी हे भाई। हाँ, जगत गुरु शंकराचार्य कहे हे, हमन विदेश में कतको राम कथा बोलन, अउ जब तक हम छत्तीसगढ़ में कथा नइ बोलबो, तब तक हमर राम कथा सफल नइ हे। नानमुन बात हे। अउ हमर जीवन धन्य हे दादा, हम तो 12 महीना इहिचे बोलत हन। कइसे? हमला समय नइ, त नानमुन बात हे गा। हाँ, अपन आप में गर्व करथन हम के कम से कम प्रभु हमला ई रद्दा ल धरा दे। त मैं पहिली पढ़त रहेंव त गुरुजी मन पूछे, "का बनोगे?" कहे, "मैं पुलिस वाला बनहूं," केहेंव। देखेंव ओकर ड्यूटी ला, नइ बनंव दादा। अब आधा रात के चोट्टा ला बराबर थोरे जागत रहो हम। तमाशा। कइसे? आजकल तो बड़ विचित्र हो गे। अइसन आज भगवान के नौकरी में लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, विश्वामित्र कथे, मोला अयोध्यापुरी जाना पड़ही। अब अयोध्यापुरी जाके राम जी ला अउ लखन लाल ला दोनों झन ला लानहूं, तब ये जग में बाधा परत हे ना, ते समाप्त होही कहिके धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस। अब विश्वामित्र महाराज अपन आश्रम ले चले लगे अयोध्यापुर। त गा, अजी विश्वामित्र महामुनि ज्ञानी, रामा सिया रामा। विश्वामित्र महामुनि ज्ञानी, अब बसे विपिन शुभ आश्रम जानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अयोध्यापुरी के राजा हे, वो ह जे अपन राजपाट ला छोड़ के साधु बन गे रहिस, ते उही अयोध्या में आज भगवान ला मांगे बर आत रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे सरजू तीर में आइस ना, तो देखिस सरजू जी तो स्नान करे लग गे ओमे। काबर? ये सरजू जी का बड़ महत्व हे। कोटि कल्प काशी बसे अउ मथुरा कल्प हजार, एक निमिष सरयू बसे तुले न तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाबा तुलसी कहाथे, कोटि कल्प काशी बसे, काशी में कई कल्प रहि जा, गंगा जी के दर्शन कर, स्नान कर। मथुरा कल्प 1000, 1000 कल्प यमुना जी में स्नान कर ले, लेकिन सरजू जी में एक निमिष खड़े हो जाबे, नहाना त बड़ दूर। ये निमिष काला कथे? एक घांव अइसे आँखी चपकबे तेला, अइसे एक घांव चपकथे ना, ते एक निमिष। अउ एक निमिष घलो को सरजू जी के दर्शन कर लेबे, तेकर पुण्य तुलना नइ कर सकंव कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर? ये अयोध्या धरती हमर, ये धरती थोरे गा, ये धरती मधु अउ कैटभ के शरीर से बने, लेकिन अयोध्यापुरी ह बैकुंठ के आधा टुकड़ा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान तोर अवतार होही। अब ये मधु अउ कैटभ के शरीर से बने हे, ओकरे शरीर ले मंथन करके ते धरती बनाए हे, हे नहीं? अब तोर अवतार होही ता कथे, एक काम करो, आधा बैकुंठ ला लेके जाओ किहिस। भगवान नारायण आधा बैकुंठ ला दे दिस, तेकर नाव का नाव रखबो महाराज? कथे, आय आधा को दिया, इसलिए इसका नाम अयोध्या होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बैकुंठ के आधा टुकड़ा हे, जइसे कांसी हा भगवान के त्रिशूल में बसे हे, ये धरती नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कांसीपुरी हे ना, शिव जी अपन त्रिशूल में बसा हे। केरल हा, ये मानसून पहिली आथे, वो परशुराम के ओकर फरसा म बसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ, नानमुन बात हे, तब तो तीर्थ के महत्व हे का वो, त्रिशूल में बसे। हाँ, अउ त्रिशूल के आकार के गंगा उहाँ बने हे धनुष बरोबर। अइसे अइसे करबे त, त्रिशूल के अंदर ला करबे त धनुष असन नइ बनथे। त कांसीपुरी में गंगा का आकार हा धनुष बरोबर हे, काबर? वो त्रिशूल में बसे हे, त तो वो आकार हा तो उसनेच बनही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो अयोध्यापुर बैकुंठ के आधा टुकड़ा हे, तई में नदिया महाराज, कांसी जाबे त गंगा के स्नान करत हे, मथुरा वृंदावन जाबे त यमुना जी के स्नान करही। अब बैकुंठ के आधा टुकड़ा में ते जनम लेबे त साधु संत मन तो आबे करही, त इहाँ नदिया के व्यवस्था। अइसे किहिस त एक काम कर, ब्रह्मा कमंडल में आंसू हावे, काकर? भगवान नारायण के। अब वो नारायण के आंसू हे तेला, अउ ते मांग लेबे त वो काकर आंसू हे महाराज? कथे नारायण के। त काबर वो रोइस गा? कथे रोय नहीं, वो खुशी का आंसू हे। कइसे? एक दिन गोलोक धाम में ना सब देवी मन, हाँ, रास रसाय बर जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया घलोक जाय गा। ते एक दिन शिव जी पूछे लग गे, हाँ देवी, कहाँ जात हो, आधा रात के आत हो? वाह, हमन तो वहाँ रास रचाय ल जाथन। कहाँ? गोलोक धाम। अई त महूँ जातेंव रास देखे बर। कथे नहीं। कथे वहाँ छोकरा मन एलाउ नहीं, छोकरी छोकरी जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोकरी छोकरी जाथे किहिस ना, हाँ, त तो कहे लग गे, अब कइसे कर, मैं दर्शन करे का बड़ा आस हे मोला, लेग जाते। कथे त छोकरा मन तो नइ जाय, एक काम कर, महूँ ल मईलोगन बना दे किहिस। ठीक है। अई त तोर सांप डेड़ू ही दई, कइसे करबे? कथे सांप मन ल हेरिस अउ भिंभोरा म डार दिस। कइसे? बिछी ल डारा पाना म फेंक दिस। बागंबर पहिरे हे, तेमे साड़ी ल पहिरा दिस पार्वती मैया। अउ साड़ी पहिरिस हे, त ब्लाउज पहिरहूँ किहिस, अतकी धुले होइस गा ओकर ब्लाउज। अब एती ल देखना हो, जात हे तेमा नहीं, त ओला देखत हे। अई एकर भाग लहरात हे दई कही। कहाँ जात हो? सब्बो के सब्बो एके कलर के मन। नी भोजन नी पाए का? बनाए बर? हाँ, भात बनाए बर जात हे वो भंडारा दा। ले, ले जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया। ले इधर खसक। चप्पल उधर राखते हो नहीं। उसने चप्पल देखथो त मोला डर लागथे, मैं चप्पल बेचे ला आए हूँ का कहे से। ता कथा भागवत में आथो त दाई हो उधर राख दे करो ना। हाँ, भले लेग जाही त लेग जाही, लेग जाही तोर पाप के हरण हो जाही। ता मैं तो जेकर पाथो तेकर छोड़ देथों, जा। लेग जाती ने को झन कही कि नहीं लेगे, लकड़ी के कोन लेगी? ओला पहिरबे त अलवा जलवा तो गिरी जाही। नहीं, नहीं, खड़ाऊ ला जे पहिरे ते पहिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाँ, ताली बजा। राधे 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 श्याम से मिला दे। ये बात हे तो भगवान विष्णु हे नी जी बइठे हे अउ रास चलत हे, सब देवी मन प्रवेश करिस ना, त शंकर जी घलोक नारी बना के ओहू ल प्रवेश करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गप गप ले मुंह ल ढांके हे गा भोलेनाथ, काबर? वो तो सांप डेढ़ वाला हे, अइसे गप गप ले मुंह ल ढांक दे। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नी कहय देवा में बात हे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। गली म जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक, हे दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवनिन आथे ते ढांके रथे गड़प ले, बिजली खंभा म झपा जाय कहिके। नावा नेवा नहीं। आठे दिन होही तहन वहू टकरहा, आठे दिन होही तहन अतका, ककनी टंगात हे भई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मूड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहां दाई हो, नी आहे तेला कहत हों। कैसा लगा मेरा मजाक? अतकीच आदमी थोरे हे गा, दुनिया म अउ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नया कथा शुरू होगे, हमर मन तोरे कहे ल चल देबो तो काय। हे नी, काली अउ हे, काली चल देबो न या। तब मने नहीं हे ते कहाँ कथा ल पही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, तब मन ल मनाओ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी, हाँ, बइठे सब राग चलत रहा हे, तो शिव जी ल पहिरा दिस गपगप ले लुगरा, अउ लानिस गा देवी मन, द्वारपाल मन कटमट खड़े, भाला ल धर के। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ, बिना ऑर्डर के। अउ जबरदस्ती जाबे त गेट आउट कहिके भोग दिही, पोटा ल भसका दिही। ये थोरे हमर तुंहर घर। अब देवी मन ला देखिस त भाला ल टार दिस, प्रणाम माँ, कथे आवा। आखिरी में पार्वती आइस गा। हाँ, प्रणाम माता जी, कथे खुशी रह। हाँ, अब वो प्रवेश करिस त वो मोट डांट आत। तो गपगप ले तोपे। हाँ, प्रणाम किहिस त कहींच नी किहिस। त खुश रहो कही त छोकरा असन हो जाही, गड़बड़ होही। कहींच नी किहिस, ए कहाँ के देवी? कथे मोर सखी ए किहिस, तो देखबे सखा ए वो। शंकर जी नहीं गा, अब प्रवेश करे बर तो कर डारिस। ओ, नाच शुरू होइस ददा, वो तो, ऐ नहीं, रास हे, त सब देवी मन धरे डंडा अउ रास नाचे लग गे उहाँ भगवान के दरबार में। त पंखीड़ा, हो पंखीड़ा, पंखीड़ा, हो पंखीड़ा। पंखीड़ा, हो पंखीड़ा। ताली बजाए लागही का? अइसे करनी। एको कनिक भगवान बर हाथ ला टांगो, वो चुप्पे रथे नहीं, मोला देखे ल नहीं भाई, मैं बता दे। आय ह त भजन कर, ओकरे बर तो कथा होत हे ददा। तहूँ मन बल करो, मन हिचकही नहीं। हमीच मन भजबो, ओमन चुपे रही का कही। तहूँ मन ल भजना हे ददा, तुमन ल देखी सियान मन ल तब ये मन भजही गा। हाँ, जइसे सियान करम करथे तइसे लइका मन करथे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। पंखीड़ा, हो पंखीड़ा, पंखीड़ा, हो पंखीड़ा। पंखीड़ा, हो पंखीड़ा, पंखीड़ा, हो पंखीड़ा। पंखीड़ा तू उड़ के जाना बाबा गढ़ रे, पंखीड़ा तू उड़ के जाना बाबा गढ़ रे, माँ काली से कह के आना गरबा खेलेंगे। माँ काली से कह के आना गरबा खेलेंगे। पंखीड़ा हो पंखीड़ा, पंखीड़ा हो पंखीड़ा। पंखीड़ा हो पंखीड़ा, पंखीड़ा हो पंखीड़ा। डंडा मारत हे, शंकर जी घलोक डंडा धर डारिस त सब नाचही त। हाँ, ये तो मेन डांसर हे। त गा, धरिस, हाँ, डंडा यहू शुरू करिस। त माता मन के ल कबे, छोकरा के ल कबे गा, पंखीड़ा कहे, ठांय ले दे दे। अउ जेकर डंडा परे ते वो हाथ ले छूट जाय, आई, आई कथे, अउ का आई, आई। वो तो उहाँ चलत हे डंडा, पंखीड़ा, जेला, जेकर सन डंडा ठेसे, ओकर हाथ के डंडा छूट जाय, आई, आई। ये कोन ए अलकरहा मारथे ते ह? त गा, वो तो महाकाल हे ददा, ओ बाजा बढ़िस, पंखीड़ा, ठांय, ठांय दिस, कोनो देवी के हाथ में डंडा रहतिस गा, सबके डंडा फेंका गे, अउ नाचत भर ले पार्वती कथे, आई, आई, एकर मुंह कान मत दिखे दई, कहाँ के नी दिखही, वो तो बाजा म बिधुन हो गे, अउ जब नाचे के शुरू करिस नी, कहाँ के लुगरा उगरा ददा, सब भसक गे, अउ धूम तना ना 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 कहिके नाचिस, आई, आई, आई कथे, अउ का आई? वो तो तांडव नृत्य वाला ए। अब जब नाचे के शुरू करिस, सब देवी मन एक तीर में हो गे। विष्णु जी के आंख से आंसू आ गे। प्रभु, देख तो ते मोर भक्ति म वहाँ नारी के रूप बना डारे। अउ आंसू टपकत रहिस ना, तेला ब्रह्मा अपन कमंडल में झोंक लिस। हाँ, भगवान के आंसू। त अउ कमंडल में झोंके। हे नी? अउ उही कमंडल के आंसू हावे तेला वशिष्ठ ल कथे ते जा ब्रह्मा जी करा। अउ ओला उंडाय ल कबे, तहन अयोध्यापुरी में गंगा के व्यवस्था हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाके ब्रह्मा जी ल कहे लगे, महाराज, ये कमंडल में अश्रु हे नी, तेला गिरा देते। बैकुंठ के आधा टुकड़ा ला तो अयोध्या बना दिस भगवान, अउ उहाँ अवतार लिस, तब ये कम से कम ये गंगा के व्यवस्था कर दे। कथे, ले ठीक हे रे भाई। त कमंडल के जल अउ आंसू रहिस तेला उलदिस ना, उही मानसरोवर से होते हुए अइस, हाँ, मानसरोवर, अइ त रोक दिस मानसरोवर, काबर भगवान के आंसू हे। अउ ये मोर कर रही त मोरो मान सम्मान बढ़ जाही, तब कइसे आगे बढ़ने नइ दे, कइसे करवां, अयोध्या जानेच नइ देथे मानसरोवर। तब जाके ब्रह्मा ल कथे, प्रभु वो तो बढ़न नइ देथे मानसरोवर, कइसे करन? त एक काम कर, कइसे? चंदन लगाए हस ना? हव। त जा चंदन ल धो देबे मानसरोवर में किहिस। तब वशिष्ठ महाराज आइस अउ चंदन ल धो दिस गइसे। हाँ, माथा ल टेका के धो दिस। अउ जइसे धोइस नी समझ गे रे, भगवान के आज्ञा हे। चले लग गे, मानसरोवर छोड़ दिस जगह। अउ उही आइस ना, हाँ, अयोध्यापुरी में बहत आइस, तेकर नाम का नाम रही महाराज? हे नी? सुरसरी आइस तेकर नाम तो भागीरथी गंगा होगे, भगवान के पटरानी यमुना जी होगे। अब ये आंसू हे, अब ये बहे हे तेकर नाम का नाम रही? ब्रह्मा जी कथे, त मानसरोवर रोके रहिस ओला, त कइसे करे? कथे, सर ल यूं करे हंव, कथे, बस, ओकर नाम सरजूच रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सर में चंदन लगे रहिस माथा, ते में सर ल यूं करे हंव महाराज, धो देंव, तब तो जगह मिलिस हे। कथे, बस, एकर नाम सरजूच रही। कोटि कल्प काशी बसे, मथुरा कल्प हजार, अउ एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर तुलना नइ कर सकस, एक कनी खड़े होबे तेकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले आगू डहर नइ आ जाओ, इधर बइठ जा। ता, तुंहर भाग संहराए के लइक हे नी, पाछू आके आगू में जगह मिल गे तुमन ला, अउ कूलर करा, अउ सौभाग्य के बात। ता, पाछू डहर जाते त कहाँ कूलर नइ गा? अउ गिन हे कत फेर कोनो नइ रोकिन, तुही मन ला रोकिस हे। हाँ, भगवान भेज दिस, वो आथे गा, लफ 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 घाम में करत कही। ता, मालिक के दया हे भाई, ये जगह में बइठबे ते पुण्य हे। हाँ, नइ खोजे जगह नइ मिले त कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन अभी आहे ते मान कहा था। फोकट हे तो कूलर कर बइठारे हन ते। सब ला ताली बजा के भजन करना हे, झूम जा। तागा। श्याम सुखदाई, हरधर के भाई, भजना बिना बेड़ा पार। तोला कहत हंव वो। ता, भजना बिना बेड़ा पार नइ होय भाई, भजना बिना बेड़ा पार नइ होवय ना। ये बात हे, त उही सरजू जी में देखिस ना तो विश्वामित्र के मन आनंद होगे, हे भगवान। आज सरजू जी के दर्शन होगे, अउ उही में स्नान ध्यान करिस, अउ पूजा पाठ करिस हे, तब पहुंचे लगे अयोध्यापुरी। अब विश्वामित्र जी का आगमन होथे कहिके सुनिस ना, तब तो दशरथ, कौशल्या, सुमित्रा, केकई, मंत्री सुमंत, इमन सब स्वागत करे बर गुरु जी के अग्रसर होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, हे नी? संत दरस जिमि पाता कटाराई। संत दरस जिमि पाता कटाराई। साधु संत के दर्शन करबे तो पाप के नाश हो जाथे कहे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरदा तप निसि ससि अपहरही। अच्छा, जेठ बैसाख के दिन में मंझनिया भर घूमे हस घाम, अब गर्मी बढ़ गे हे शरीर में, त रात के चंदा उही ना, त भांठा में जाके बइठ जा। हाँ, तोर शरीर के सब्बो ताप के हरण कर लेथे कोन? वो चंद्रमा। तइसने, हे नी, पाप के हरण कर लेथे कोन मन? संत महात्मा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला देखबे तोर पाप के नाश हो जाही, अतक पावा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गुरु जी चरण अमृत लीन अउ आसन में, अपन आसन में बइठार दिस। हाँ। गुरु जी, तोरे कृपा हे जे हमर राजकाज करत हन। तिही पुरखा समान, ते साधु नइ बनते, ते राजकाज हमला काला मिलतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, हाँ, हमन तोर दास हन, तोर सेवक हन कहिके दशरथ हाथ जोर के खड़े हे अउ रानी मन खड़े होगे। अब विश्वामित्र ल गद्दी में बइठार दे। ये नानमुन साधु नइ होय ददा, हरिचंद ला हक खवा दे रहिते। हरिचंद ओ दान करे, जगह जगह हरिश्चंद्र दानी के नाम से प्रख्यात होए लगे। विश्वामित्र कथे, "अरे मोर कुल के लइका, अब अइसने दान करही त कहाँ एकर नाम अमर होही? कम से कम धर्म में एला रहना पड़ही, है नी? रहा तो परीक्षा लेथंव," कहिके विश्वामित्र पहुंच गे। अउ जइसे पहुंचिस तब कहे लग गे, "रे, ते अब्बड़ दान करथस बेटा, है नी? हाँ, अउ दान करथस, अब तोरे कृपा हे गुरुजी, है नी? त ये राज ह काकर ए रे?" कथे, "तोरेच ए।" हाँ, त दई ददा के चीज ल कोनो दान कर दी, है नी? ददा बनाए हे, तेल कोनो बेचत देरी हे का? वो डहर खेत ट्रैक्टर ह नी जाए, वो चिपा खेत ल बेच देव कहे। हाँ, तोर ददा कतका मेहनत से चुंदी झरत ले हे, तेल वो जाने बिचारा। बिगड़इया का देरी हे का? बनाना कतका मुश्किल हे अउ बिगाड़ना। दई ददा के चीज ल कोनो भी दान कर दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन मेहनत से करे हस का? कइसे? हरिचंद ल कहे लग गे, "ए राजपाट ल मोला दे।" अब तोरे धन, हाँ, पिताश्री, तातश्री किहिस अउ चाबी ल दे दिस गा। अउ चाबी ल जइसे ओकर दिस हे, राजकोष के चाबी ल दिस, राजपाट के, है नी, गद्दी में बइठार दिस, तब विश्वामित्र कहे लगे, "अब मोला दान कर।"